आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कोविड-19 खलाफ संघर्ष च सब्भनें राज्यें गी पूरी सहायता दा यकीन दोआया ते आक्सीजन ते जरूरी दवाइयें दी जमाखोरी ते कालाबजारी कन्नै सख्ती नै निब्बड़ने लेई बी आखेआ ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे घाबरियै खरीददारी करने पर रोक लाने लेई जागरूकता बधाई जा। भारती वायुसेना ने देश च आक्सीजन पुजाने आस्तै जतन तेज करी दित्ते न। सशस्त्र बल मैडिकल सेवा, एएफएमएस, जर्मनी थमां आक्सीजन संयंत्र आयात करा'रदी ऐ ते जम्मू दे डिवीजनल कमिशनर होरें जम्मू च बैठकें दी अध्यक्षता कीती। खबरें दी तफसील कन्नै राजेश मनसोत्रा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कोविड-19 दी स्थिति दा जायजा लैने आस्तै 10 राज्यें ते इक केंद्र शासित प्रदेश दे मुक्खमंत्रियें कन्नै बैठक कीती ते कोविड-19 कन्नै संघर्ष च केंद्र दी पूरी सहायता दा यकीन दोआया। प्रधानमंत्री होरें आखेआ जे राज्यें गी इक राष्ट्र आंगर कम्म करना होग तां जे साधन वसीलें दी कमी नेईं होऐ। आक्सीजन सप्लाई बारै उ'नें आखेआ जे आक्सीजन दे उत्पादन ते सप्लाई च बाद्धा करने लेई लगातार जतन जारी न। प्रधानमंत्री होरें राज्यें गी आक्सीजन ते दवाइयें दी जमाखोरी ते कालाबजारी पर रोकथाम लाने लेई बी आखेआ। प्रधानमंत्री होरें लोकें आसेआ घाबरियै खरीददारी करने दे रुझान उप्पर रोक लाने लेई जागरूकता बधाने लेई बी आखेआ। उ'नें आखेआ जे सब्भै राज्य आक्सीजन टैंकरें दी निर्विघ्न आओजाई च सैह्योग करन ते इस गल्ला गी यकीनी बनान जे आक्सीजन टैंकरें गी रोकेआ जां डक्केआ नेईं जा। उ'नें दस्सेआ जे सरकार आक्सीजन टैंकरें दे पुज्जने ते परतोने च लग्गने आह्ले समें च कमी करने पर बी कम्म करा'रदी ऐ। प्रधानमंत्री होरें भारती रेल आसेआ आक्सीजन एक्सप्रेस शुरू करने ते भारती वायुसेना दे हवाई ज्हाजें आसेआ मैडिकल आक्सीजन देश च आह्नने पजाने गी बी उजागर कीता। प्रधानमंत्री होरें देश दे बड्डे आक्सीजन उत्पादकें कन्नै वीडियो कांफ्रेंसिंग राहें गल्लबात कीती ते आखेआ जे एह् बेल्ला चुनौतियें कन्नै निब्बड़ने दा ते घट्ट समें च कम्म करी दस्सने दा ऐ। प्रधानमंत्री होरें सरकार ते आक्सीजन उत्पादकें बश्कार खरे तालमेल दी लोड़ उप्पर जोर पाया ते पिछले किश हफ्तें च आक्सीजन दा उत्पादन बधाने दी सराहना कीती। उ'नें उद्योगी आक्सीजन गी देश दी मैडिकल जरूरतें गी पूरा करने आस्तै देने लेई उद्योग जगत दा धन्नवाद बी कीता। उ'नें आक्सीजन सिलेंडरें दी उपलब्धता बधाने ते आक्सीजन ढोने दी सुविधाएं च सुधार करने दी लोड़ दस्सी ते आखेआ जे सरकार, राज्य, उद्योगें, ट्रांसपोर्टरें ते सभनें अस्पतालें गी रलियै कम्म करने दी लोड़ ऐ। उ'नें आखेआ जे सैह्योग ते तालमेल जिन्ना मता होग, उन्ने सौखे अस चुनौतियें कन्नै निब्बड़ी सकगे। भारती वायुसेना ने देश च आक्सीजन पजाने दे जतन तेज करी दित्ते न। वायुसेना आक्सीजन कंटेनरें, जरूरी दवाइयें ते दूए मैडिकल उपकरणें गी हवाई ज्हाजें राहें पजा'रदी ऐ। भारती वायुसेना दे सी-17 ते आईएल-76 हवाई ज्हाजें बड्डे आक्सीजन टैंकरें गी पजाना शुरू करी दित्ता ऐ। तोआईं रक्षा मंत्रालय ने दस्सेआ जे 2020 च कोविड-19 महामारी शुरू होने पर बी भारती वायुसेना ने दवाइयें ते मैडिकल सप्लाई पजाने ते विदेशें च फसे दे भारती नागरिकें गी आह्नने लेई केईं डुआरियां कीतियां हियां। सशस्त्र बल मैडिकल सेवा, एएफएमएस, ने जर्मनी थमां आक्सीजन उत्पादक संयंत्र ते कंटेनर आयात करने दा फैसला कीता ऐ। कोविड-19 दी दूई लैह्र दे चलदे अस्पतालें च आक्सीजन दी कमी दे मद्देनजर एह् फैसला लैता गेआ ऐ। रक्षा मंत्रालय दे इक बयानै मूजब, आक्सीजन बनाने आह्ले 23 मोबाइल संयंत्र जर्मनी थमां आंदे जा'रदे न, जिनेंगी कोविड मरीजें आस्तै एएफएमएस दे अस्पतालें च लाया जाग। एह् संयंत्र इक हफ्ते दे अंदर भारत पुज्जी जाङन। हर इक संयंत्र दी क्षमता इक मिनट च 40 लीटर आक्सीजन पैदा करने दी ऐ ते इस दर कन्नै 20-25 मरीजें दी 24 घैंटे जरूरत पूरी होई सकदी ऐ। इ'नें संयंत्रें दा इक फायदा एह् ऐ जे इ'नेंगी कुतै बी लैता जाई सकदा ऐ। इक होर म्हत्तवपूर्ण फैसले च रक्षा मंत्रालय ने एएफएमएस च शार्ट सर्विस कमीशन डाक्टरें गी इस ब'रै 31 दिसंबर तगर एक्सटेंशन दित्ती ऐ। इस फैसले कन्नै एएफएमएस दे डाक्टरें दी गिनतरी च 238 होर डाक्टरें दा बाद्धा होग। जम्मू कश्मीर च कल कोविड-19 दे 1937 नमें मामले आए, जिंदे चा 844 जम्मू डिवीजन थमां ते 1091 कश्मीर डिवीजन थमां हे। इ'नेंगी पाइयै जम्मू कश्मीर च अजें तगर औने आह्ले कुल मामलें दी गिनतरी 1,56,344 पुज्जी गेई ऐ। कोविड करी 19 मौतें दी बी खबर ऐ, जिंदे चा 13 जम्मू डिवीजन ते 6 कश्मीर डिवीजन थमां न। एह्दे अलावा 1091 कोविड मरीज ठीक बी होए, जिनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी दित्ती गेई। इंदे च 482 रियासती जम्मू ते 537 कश्मीर डिवीजन थमां न। मीडिया लेई जारी सूचना मूजब इसलै प्रदेश च 16,993 सक्रिय पाजिटिव मामले न, 1,37,240 मरीज ठीक होई गेदे न ते 2111 मौतां होई दियां न। एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बाकी खबरें कन्नै विजय बजाज। जम्मू दे डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर होरें जम्मू एयरबेस पर डुआरियें दी सुरक्षा कन्नै सरबंधत पर्यावरण मतल्लक चैंताएं उप्पर चर्चा गितै कल एयर फोर्स स्टेशन जम्मू च एयरफील्ड पर्यावरण प्रबंधन कमेटी दी इक बैठक दी प्रधानता कीती। जम्मू प्रशासन दे बक्ख-बक्ख मैह्कमें दे प्रमुखें इस बैठक च हिस्सा लैता। इस मौके जारी बक्ख-बक्ख प्रोजेक्टें दे कम्मै च तेजी आह्नने, नमें प्रोजेक्ट शुरू करने ते ब्हाई सुरक्षा सरबंधी बक्ख-बक्ख जरूरतें गी पूरा करने जनेह् मामलें उप्पर व्यापक चर्चा कीती गेई। डिवीजनल कमिशनर होरें सब्भनें सरबंधत मैह्कमें गी निर्देश दित्ते जे ओह् किट्ठे रलियै इक टीम आह्ला लेखा कम्म करदे होई बक्ख-बक्ख चुनौतियें दे हल कड्ढन। डिवीजनल कमिशनर डाक्टर राघव लंगर होरें कल रियासी जिले दे कटड़ा कस्बे दा व्यापक दौरा लाया ते जिले च कोविड-19 दे फैलाऽ गी रोकने लेई कीते गेदे एहतियाती हीलें दा जायजा लैने गितै इक बैठक बी सद्दी। इस मौके उ'नें कोविड नमूने दी जांच, टीकाकरण दी प्रक्रिया, मानक संचालन आह्लियें प्रक्रियाएं गी लागू करोआने ते होरनें सरबंधत मामलें बारै व्यापक चर्चा कीती। म्युनिसिपल कमेटी ते बपारी एसोसिएशनें दे सदस्यें धार्मिक सैलसफा दी प्रमुख थाह्र कटरा च कोविड-19 महामारी दे फैलाऽ गी रोकने आस्तै अपने बेशकीमती सुझाऽ दित्ते। डिवीजनल कमिशनर होरें उ'नेंगी आखेआ जे ओह् बाह्रा थमां औने आह्ले यात्रुएं, सैलानियें ते होरनें लोकें दे 100% टैस्ट यकीनी बनान। एह्दे अलावा उ'नें टीकाकरण आह्ली थाह्रें दी गिनतरी बधाने दे बी निर्देश दित्ते तां जे मते थमां मते लोकें गी टीके लाया जाना मुमकिन होई सकै। डिवीजनल कमिशनर होरें बक्ख-बक्ख वार्डें दा दौरा लाइयै उत्थै तैनात डाक्टरें ते नीम मैडिकल अमले कन्नै गल्लबात बी कीती। उ'नें मरीजें गी उपलब्ध करोआई जा'रदी स्हूलतें बारै जानकारी हासल कीती। इस मौके उ'नेंगी दस्सेआ गेआ जे उत्थै कोविड दे मरीजें आस्तै 20 बिस्तरे रक्खे गेदे न। उधमपुर जिले च कोरोना दा संकट बधने परैंत जिला अस्पताल प्रशासन नै आपात स्थिति कन्नै निब्बड़ने आस्तै अपने स्तर उप्पर त्यारियां तेज करी दित्तियां न। आक्सीजन दी बधदी मंग गी पूरा करने आस्तै जिला अस्पताल हून मकामी गैस एजेंसी दी मदाद लै करदा ऐ। जिला अस्पताल च करीब 5 म्हीने पैह्ले गै मैडिकल गैस पाइपलाइन स्थापत कीती गेई ही। अस्पताल प्रशासन आपात स्थिति कन्नै निब्बड़ने गितै पूरी चाल्ली त्यार ऐ। इस बारै साढ़े संवाददाता अनिल दुबे नै जिला अस्पताल उधमपुर दे मैडिकल सुपरिटेंडेंट विजय रैना हुंदे कन्नै गल्लबात कीती। कोरोना का बड़ा खतरनाक दौर आ रहा है, काफी मरीज हमारे पास आ रहे हैं, तो उस हिसाब से हमने पहले ही थोड़ा एंटिसिपेट कर दिया था कि हमें ऑक्सीजन ही मेन स्टे ऑफ ट्रीटमेंट है। तो हमारे पास अभी लगभग 160 के करीब सिलेंडर्स फिल्ड है। कम से कम हमारे पास अभी हमने 32 बेड्स रखे हैं जो कोविड पेशेंट्स के लिए पूरे डेडिकेटेड है। अगर हमारे पेशेंट उससे भी ज्यादा बढ़ जाएंगे, फिर हमें अगर कोविड हॉस्पिटल डिक्लेयर करना, तो हमारे पास 100 के करीब बेड्स अवेलेबल होंगे, जिस पे सब पे ऑक्सीजन मैनिफोल्ड की 100 पाइप लगी हुई है और हमारे पीछे एक ही जगह से ऑक्सीजन जाएगी, तो उन सब पर हमारे ऑक्सीजन पहुंच सकती। कठुआ जिले च कोविड दे बधदे मामलें दे मद्देनजर जिला प्रशासन ने द'ऊं होर इलाकें गी लौह्के कंटेनमेंट जोन बनाई दित्ता ऐ। इस बारै होर जानकारी देआ'रदे न साढ़े कठुआ संवाददाता। कठुआ जिला दे बक्ख-बक्ख इलाकें च कोरोना दे बधा करदे होर मते सारे मामलें गी दिखदे होई जिला इंतजामिया ने द'ऊं होर इलाकें गी माइक्रो कंटेनमेंट जोन च तब्दील कीता गेआ ऐ, जित्थै कि अग्गें गै त्रै इलाकें गी कंटेनमेंट जोन बनाया गेदा ऐ। जेह्ड़े दो नमें कंटेनमेंट जोन बनाए गे न, ओह्दे च वार्ड नंबर 11 ते सीटीएम कॉलोनी शामल न। इत्थै मती गिनतरी च पाजिटिव मामले दिक्खने गी लब्भे न ते जिदी बजह कन्नै जिला इंतजामिया आह्ली बक्खी एह् कड़ा कदम लैना पेआ ऐ। तोआईं मैडिकल डिपार्टमेंट दे सीएमओ गी बी ताकीद कीती गेई ऐ कि सभनें इलाकें च पूरी चाल्ली चौकसी बरती जा और कुसै किस्म दा जेकर कोई कोरोना दा पाजिटिव मामला सामनै आंदा ऐ ते ओह्दे उप्पर नेड़मी तक्क रक्खी जा। डोगरी खबरें आस्तै कठुआ थमां प्रदीप कुमार शर्मा। जिला इंतजामिया रामबन पासेआ कल जिला प्रशासनिक परिसर, बैंकें, दफ्तरें ते बटोत बजारै च साफ सफाई ते धुएं राहें दवाई दा छिड़काऽ करने सरबंधी अभियान चलाया गेआ। बक्ख-बक्ख बैंकें थमां कोविड दे मामले सामने औने मगरा जिला प्रशासन ने आम लोकें ते मुलाजमें गी आखेआ ऐ जे ओह् अपने दफ्तरें ते सार्वजनिक थाह्रें पर कोविड-19 सरबंधी दिशा निर्देशें ते एहतियाती उपाएं दा पालन यकीनी बनान। जिला प्रशासन ने लोकें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् बंदिशें सरबंधी हुक्में ते हिदायतें दी पालमा करने दे कन्नो-कन्नी मास्क पान, हत्थें गी धोंदे रौह्न, रोगें सोआं बचाऽ आह्ली समर्थ बधान ते अपने आपै गी इस जानलेवा वायरस थमां बचाने आस्तै सेह्त मैह्कमे पासेआ दित्ते गेदे मशवरें दा बी पालन करन। जिला प्रशासन जम्मू ने भलवाल ग्रां च स्काउट्स एंड गाइड्स सिखलाई केंद्र स्थापत करने लेई युवा सेवाएं ते खेड्डें सरबंधी मैह्कमे गी 8.17 कनाल जिमीं मुंतकिल कीती ऐ। ध्यानजोग ऐ जे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जंदी 2 अप्रैल गी जम्मू दे कन्वेंशन सेंटर च J&K Bharat scouts and guides राज्य पुरस्कार अवार्ड कार्यक्रम दौरान सरबंधत डिप्टी कमिशनरें गी निर्देश दित्ता हा जे ओह् J&K Bharat scouts and guides लेई द'ऊं सिखलाई केंद्र स्थापत करने गितै जिमीं दी शनाख्त करने ते जिमीं मुंतकिल करने दी प्रक्रिया सबूरी करन। इंदे चा इक केंद्र जम्मू ते इक श्रीनगर श्रीनगर च स्थापत कीता जाग। अखीर च मुक्ख समाचार इक बारी फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कोविड-19 खिलाफ संघर्ष च सब्भनें राज्यें गी पूरी सहायता दा यकीन दोआया ते आक्सीजन ते जरूरी दोआइयें दी जमाखोरी ते कालाबजारी कन्नै सख्ती नै निब्बड़ने लेई आखेआ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे घाबरियै खरीददारी करने दे रुझान उप्पर रोक लाने आस्तै जागरूकता बधाई जा। भारती वायुसेना ने देशै च आक्सीजन पजाने लेई जतन तेज करी दित्ते न। सशस्त्र बल मैडिकल सेवा, एएफएमएस, जर्मनी थमां आक्सीजन संयंत्र आयात करा'रदी ऐ ते जम्मू दे डिवीजनल कमिशनर होरें जम्मू च बैठकें दी अध्यक्षता कीती। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।